चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कलामय्यं ददाति स्वापदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतापदकमलं श्रीगुरुवैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादं हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेशा गोपिका राधा कान्त नमस्ते तव काञ्चन गौराङ्गी श्रीराधे वृन्दावनेश्वरी विश्वानुसुते देवी प्रणमामि हरिके वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां